सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीट के लेके एनडीए और महागठबंधन के बीच खींचतान जारी। उम्मीदवार सभे के आउ करे पड़त इंतजार। जगह जगह मनावल गेल जेपी के जयंती। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन कहलन, जेपी के जिंदगी नैतिक साहस, सादगी और त्याग के प्रतिमूर्ति है। एआईडीएमके बिहार के 16 जिला के 32 सीट पर अपन उम्मीदवार खड़ा करत, कहलन ओवैसी। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू द्वारकाधीश मंदिर में कैलन पूजा अर्चना। 83 बच्छर के हो गलन अमिताभ बच्चन, उनका प्रशंसक दिलन बधाई। दोसर का चरण में होवे वाला मतदान लागी भी मतदाता सूची में नाम अब न जोड़ल जाए। मुजफ्फरपुर हाजीपुर बाईपास चालू कर देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन, भारत के विकसित राष्ट्र बनावे में किसान के अहम भूमिका है। 14 करोड़ के ऑनलाइन ठगी के बंटवारा करैत होटल में जुटल 13 फ्रॉड के पटना पुलिस कैलक गिरफ्तार। अमेरिका के लॉस एंजिल्स में एगो हेलीकॉप्टर रिहायशी इलाका में गिर गेल, मचल अफरा तफरी। शांति नोबेल पुरस्कार विजेता मारिया कोरिना माचाओ इजराइल के कैलन समर्थन, उठ रहा है सवाल। उत्तर कोरिया सबला शक्तिशाली न्यूक्लियर सिस्टम ह्वानसोंग 20 के कैलक अनावरण। चुनावी माहौल में इमामगंज के जिला बनावे के मांग उठ रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 581 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलन। चुनाव के लेके गुरुआ में पुलिस कैलक फ्लैग मार्च। बोध गया मठ में बौद्ध भिक्षु कैलन दीपदान। वजीरगंज के तरमा में तेज प्रताप यादव कैलन सभा, कहलन बिहार के सभे पार्टी अबले ठगल है। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में आज भारत के मुकाबला ऑस्ट्रेलिया से। उन्हें इंग्लैंड श्रीलंका के 39 रन से हरा दिलक। दोसर का टेस्ट में यशस्वी के बाद गिल भी जड़लन शतक। कास्पारो विश्वनाथन आनंद के 13-11 से हरा दिलक। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।